बबुआ कह रे गुण गाना का बजाओ फिर से बजाओ। हंस के सवारी हेड ब्रेक लगा बाबू एजे हो गए समय के इशारा हो गइल बा ऐसे हमने के एजा से का बोले के है हनुमान जी के बोले के है हनुमान जी के बोले के एजे से हनुमान जी ऐसा देवता बनी तुलसी बाबा लिखले कि चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। एगो हमरा शंका है तुलसी बाबा के बात पर हमरा शंका है कि चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। तुलसी बाबा लिखले कि चारों युग में पूजा भइल बा सतयुग त्रेता द्वापर कलयुग चार गो युग बानू जी तो त्रेता में भगवान हनुमान जी कहाँ बानी प्रभु श्री राम जी के साथ। द्वापर में कहाँ बानी झंडा पर बानी। कलयुग में कहाँ बानी घरे घरे। तो सतयुग में हनुमान जी कहाँ रहे व्यास जी बताइए ना हम ना कह आखिर सतयुग में हनुमान जी चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। तो सतयुग में हनुमान जी होइए ना कहिया कहां है व्यास आ जाए घरे अभी ना हनुमान तू कहता नि चरणा में गिर के तू कहता नि चरणा में गिर के अरे वह महावीर के दास खास तू राघुवीर। बबुआ जब प्रभु श्री राम जी सीता मैया लखन लाल जी गंगा तट के पार कर गए जब गंगा तट के पार कर गए तब भील भिलनी के परिवार औरत कल के सखी ए सखी ए सखी ई सवर को तो हर के लागेले सखी ई सवर को के लागेले सीता मैया जवाब देनी कि सवरकू के गोरकू छोट भाई बाड़े सवरकू के गोरकू छोट भाई बाड़े ये हमरा लहुरा देवर लागेले ए सखी कहला कि हमार सवरकू के लेकिन आज आज देवेंद्र भैया हमरा बाजार में चल जाए रहुआ अपना परिवार के लेकर के रहुआ सोचब कि तनी 2 किलो कुर्थी के दाल ले होता नहीं काहे कुर्थी के दाल अभी खाए के है तब तक से राउर घरे वाला तब तक से सखी राउर परिवार के सखी ए सखी
यह तोहर के लागेले ई सखी जवाब दिया कि सखी ये नु हमार हस्बैंड बाड़े। लेकिन सीता मैया जवाब दिहनी कि सवरकू के गोरकू छोट भाई बाड़े, सवरकू के गोरकू छोट भाई बाड़े जे हमरा लहुरा देवर लागले सखी। तब बोला कि हमार सवरकू के लगे कि कहता नि चरणा में गिर के अरे उहे महावीर के दास खास राम विजय चौरसिया गार्जियन मुखिया जी 1000 रुपया पुरस्कार मिलल। हार्दिक अभिनंदन बा जितेंद्र चौरसिया लाइन होटल। हम यह चाहब कि और होटल चलत रहे। बबुआ विजय जी हार्दिक हार्दिक रुआ के हमरा तरफ से आशीर्वाद रही, रुआ राजा होकर राज करी। बबुआ लखन लाल के शक्तिमान लगे प्रभु श्री राम रोतानी की हे लखन आँखी खोल, आखिर खोला आँखी खोलो। कौना मुँह लेकर के जेठा में जाए ले कही कि परिवार के चलते भाई के मरवा दिले। उस समय हनुमान जी धवलागिरी पर्वत में क्या बतानी सजीवन दुखी संकट के मोचन मैया अपनी के लाल के संकट के मोचन में आंजनी के लाल दोसर कापी करी है जकरा फिर का चिंता गुडुआ हई फकीर के बनई हत कदीर के कैसे कैसे कहूं एकरे में बोला लगा छप रही राखी तनी भाव बना का बता छप रही लवांड के भाव छप रही लवांड
अब के बार भगवान के नाम पर दोनों हाथ उठा करके जयकारा लगाई। जेकरा मालिक दू हाथ देले बानी, एक बार दोनों हाथ उठाई। जेकरा एगो हाथ में एक हाथ और जेकरा हाथ में एगो हाथ छला